ए रे पाणी आली, पाणी प्या दे। ओ, ओ, अब बेटे, कोई पाणी आली का पाणी नहीं प्या सकती आप ही ना। आप ही पाणी के मैं पड़्या, समुंदर धोरै बैठ्या, फेर भी ते सामने लाया रे सुसरा। के बणे इधरे ले? नखत औलाद जामगी, हैं? हाँ, नखत रांड आएगी। ये बेटी खाई के समझ में ही नहीं आंदा। जी तो करे बड़का घाल के जेवड़ा फांसी खाए के मर जाऊं, पर तड़के लोग न्यू कहें, मरे सुसरे पे कमाए के नहीं खाया गया, जब मर गया हरामखोर। ओ लीलो, राम राम। राम राम। कित गया था तू अर के करे तू आड़ै? मैं तन्नै सारे गाम में टोह्या है। आड़ै मैं के करूँ था? तो आड़ै के करणा, ये फिर बता दे मन्नै। हैं? तड़के का लिकड़्या था, म्हाले काम सर जा रहा, राह बिना रोटी खाया, अर बिना रोटी खाया फिर आड़ै बैठ के नै पी ली, शर्म आवे थोड़ी बहुत। एक बात तो बता स्याणी, दारू पीणी आवे, खाणी आवे, कमाणी आवे, तेरे क्या की तकलीफ है? दारू पीऊँ तो मैं मेरे सुख खातिर पीऊँ, हैं? तन्नै को तकलीफ है के? अगर तन्नै को दुख हो रहा हो तो बता दे मन्नै। जिसका आदमी दारू पींदा हो, उसनै कदे क्याहें का सुख मिल्या है के? अरे मैं देण लाग रहा सुख तेरे ती। अगर ये भी तेरे पर सुख ते टुकड़े नहीं खाए जाने तो बटेऊणी मैं के करूं? हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरा पेंडा छोड़ दिया कर, मन्नै जी लेण दे मेरी जिंदगी। स्याणा, हाथ तो मैं जोड़ लूंगी, घरां चाल। देख चौगरदे आदमी देखण लाग रहे हैं। अच्छी बात सही है तेरी। अच्छी न, मैं एक बात बता तो मेरे ती, एक छोटी बात बता दे भाई, मैं किमे गलत कर रहा हूँ, मैं किसे नै गलत बोलता हूँ, हैं, अर किसे ती किमे कह के आंदा हूँ, न्यू बता, उलाहणा तो मैं एक पीसे का नहीं लेंदा, अर वा तेरी नालायक औलाद है ना, बेकार की। बस यार, परे ना सर। घरां चाल, औलाद न्यू बता निरभाग होगी, तो अपने आप नै क्यों खोण लाग रहा तू? जब तेरे कुछ हो गया तो मैं क्यां कै लागूंगी? न्यू कहा करें, जिस बाप का बेटा कुपात्र हो जे ना, बाप हमेशा छोरे पे दिन तुड़्या रहे। पर म्हारा छोरा मेरा सुसरा इसा नालायक लिकड़्या हरामखोर। तै तू जा, जा बड़, जा। अरे लुगाई किस पे दिन तोड़्या करे? लुगाई कुण से कुएं में पड़ै है? औलाद भी घटिया लिकड़गी, अर आदमी ये काम लाग्या बुढ़ापा में करण। अरे तो बहू बेटे आला हो गया, शर्म आणी चाहिए। अपनी शर्म तो उसे दिन उतर गई थी जिस दिन तेरा छोरा मेरे स्यामी बोल गया था। बस, अपने भी शर्म कोई मतलब नहीं। मैं कमाया करता गाम में, कोई न्यू कोनी कह सकया करता मेरे ती कि यो आदमी सा है। पांच आदमी है ना, मन्नै पूछ्या करते, धोरै बैठाया करते, "भाई रे, यो काम करांगे, तू जरूर आइए।" आज वो आदमी दारू पी के जोहड़ के ऊपर लोटण लाग रहा, गालां में पड़्या पा। क्यां खातर? उस औलाद खातर, वो हरामखोर कुत्ते का बीज, कमीने की औलाद है, जिसने जन्म तो मेरा ले लिया, पर माटी मेरी कूट दी गंदा आदमी ने। तू है ना, न्यू कर, तू जा। मेरे के न्यू बतावें, पां धो धो के पीवें हैं। मैं भी तो अपने भीतर लिया बैठी हूँ दर्द। हाँ, तो फिर ले ही राख, मन्नै क्यों बताओ सारा दर्द मैं ओटूं के? अरे एक मर्द की जिम्मेवारी हो के दर्द ओटणा है? मर्द एक ऐसा आदमी हो के तो दर्द नै पिए जाएगा, लुगाई किमे नहीं कर सकती? तो आंगन हो लेनी मेरी सासू की, अरे देही तोड़ दूं, आंगन पड़ ले। आराम, अरे, चले गए, चले। जो दारू पिए तो न्यू दर्द मिटता हो ना, तो मैं भी लाग जाऊं तो पीने। चल जा रे, तमाशा ना बनाओ, मेरी बेइज्जती ना कराओ, अरे जोहड़ के ऊपर आंगन हो ले, घणी ना बोले। हाँ, हम मेरी सासू की ये बैठे बैठे सुणन लाग रहे हैं, डुकर डुकर आंगन मर ले। घरां चाल। चल मर ले ना तू। हरामखोर है, बेकार की, सींग में गिल्ले पड़ली नहा धो के, बेशरम है। चला। हाय हाड़ा लाट साहब नहीं बन के मन्नै समझाण। मेरे को मेरी सास सुन जानते। बेटा, के बात आज दुकान पर ना गया तू? माँ, जाऊंगा, लेट हो गया आज तो मैं। वो के है कि काम इसा ही चाल रहा है, तो चला जाऊंगा आराम तै, के दिक्कत है? इसा है कि अपना दुकान का बढ़िया ना चल रहा तेरा काम। माँ, तन्नै बेरा गाम में कितनी दुकान खुल गई। बेटा, तेरी नीत में फर्क है, बखत तै उठ के दुकान खोल्या कर। घणी दुकान खुल रही है तो अपने के आंट लाग गया, अपनी किस्मत का अपन मिलेगा, जितना तेरे कर्म में लिख राख्या। तो माँ, चलो जाऊंगो, गिराक तो वे ही 9-10 बजे आणे, 5 बजे जाके बता के करूंगो। और वो भी सुबेरे पहली दो चार गिराक आए हैं, वे भी उधार वाले आए हैं। उधार किते ना जावे, उधार आले दे के जावेंगे, इसी बात ना है। अरे माँ, 5 बजे की तो इसी कहण लाग रहा, कदे उठो भी हो 5 बजे थम? थम दोनों सासू बहुआं नै ना मौका चाहिए मेरे तै सुणाण खातर। के बात, थमनै और किमे काम कोन्या के? काम के? अब थारे तै सही बात कह दो तो सुणावे है, ना कहवे तो फिर न्यारी बात रहेगी इसकी। यार, सुणाण वाली बात तो सही, 5 बजे कौन जाया करे दुकान पे, मन्नै न्यू बताइए। ठीक सै, थम मत जाओ, माँ, कोन्या इसकी नीत काम। बेटी, यो न्यूए तो अनाड़ी सै, न्यूए तो इसके समझ में कोनी आंदी बात। माँ, शुरू ते दाब के राखो ना, दो चट्टू धरो, तो आप पे आदत पड़ जा। यो जिद्दे तो गेल्या नै रह रहा है। थमने सर पे बैठा राख्या था माँ यो, एक छोरा सै, न्यू करके कदे किमे काम तले तो आण नहीं दिया। अरे हेलो, मन्ने माफ करो, ठीक सै, मैं चला जाया करूंगा माँ, आगे तै ना करूंगा लेट, बस राजी? राजी सां हम तो, अर किम्मे कोनी कहंदे, चले जाया करो। अच्छा माँ, मैं न्यू कहवै थी, वो रक्षाबंधन भी आण वाला सै, तो फिर मैं घरां जाके आऊंगी। बेटा, इब्बे तो 15-20 दिन पड़े हैं, चली जाइए, कौन नाटै है? माँ, फिर तैयारी भी तो करूंगी रक्षाबंधन की, और थमने तो बेरा है, राखी का त्योहार तो इसा होवै है, भाणां नै न्यारा ही चाव सा रहवै अपने भाई की कलाई पर राखी बांधण का। बेटा, मन्नै बेरा सै, एक ए सै तू थारे घरक्यां कै, तो चा तो चढ़ेंगे तेरे भाइयां कै भी, तेरे भी। देख, मेरे एक होंदी तो आज इसकी कलाई सूनी ना रहंदी, इसके भी बांधण खातर आवै अर पहुंची। हम भी न्यू चाहवां, म्हारै भी एक बेटी होणी थी। या बात तो सही कहो माँ, न्यू रक्षाबंधन पे कोई भाई की कलाई सूनी रहवै, या बात भी अच्छी कोनी। हाँ, एक तो बेटी होणी चाहिए, एक छोरी तो सबकै होणी चाहिए। जिसके आत कोन्या, वे राम जी पे न्यू चाहवै एक छोरी दे दो, और जिसके सै, उननै कदर कोनी। ये म्हारे पड़ोस में देख ले माँ, एक छोरी सै, उसनै उसके भाई भाभी बुलाते ही कोन्या, वा बेचारी सासरे में रोए जावै है। मेरे तो मन में चा ए रह गया, लेण देण का सारा मन में चा रह गया। एक बेटी होंदी तो के बेरा के लेऊं देऊं हर मैं। सही बात सै माँ, हर माँ बाप करै अपने बालकां खातर। और फिर क्यों चिंता करो हो, बुआ नै बुला लियो, बुआ बांध ज्यागी राखी तो। बुआ तो इसी नखरेली है, ध्यान में आवै तो आ जा, अर नहीं नाट के खड़ी हो जा सै। बुआ तो मना ना करे, लेकिन वे छोरे अर वो बहू जो आ रही है ना, आणे कोन दे। न्यू कह, के करेगी जाके तू? हर घर की याए कहाणी है, कोई घर न्यू कोनी अक सुख शांति सै, पर भगवान का शुक्र सै अक अपणे घर में कलेश ना होता, अपणे तीनों में प्यार बण रहा है। ना बेटी, तू तो चली जाइए, तू तो तेरे भाई कै बांध के आइए, वो बेचारा बाट देखेगा। हाँ माँ, मैं तो जरूर जाऊंगी। और के, तेरे तो पूरे चा चढ़ रहे हैं। अरे माँ, मैंने तो अपणे हाथ तै राखी बनाई है अपणे भाई खातर। हाँ, बढ़िया बनाई होगी सोहनी। और के, दिखाऊंगी थमने। हाँ। ठीक सै, तो जाणा कोनी के दुकान पे थमने? बातां में लाग जाओ है माँ, देख। ठीक सै माँ। यो न्यूए तो गेल नै रह रहा सै। बखत तै जाके दुकान ना खोलदा यो। ए माँ, मेरे भी दिमाग में वो भाण वाली बात की सोच आ गई थी, जब थोड़ा सा मन ऐसा हो गया। कोई बात कोनी। इब न्यू बताओ, रोटी खा के जाओगे, टिफिन लेके आऊं फिर? ना, मैं खा लूंगा किमे बाहर। बाहर क्यों खाणा है बता? देखिए माँ। ये तो काम है इसके। जब घर में रोटी बन रही है, न्यू कह सै बाहर खा लूंगा, कोई बात हुई? और घरां बहू रही बनाण आली। मन्ने न्यू लाग्गै माँ, थमने यो भाण का जिक्र छेड़ दिया ना, इस तै थोड़े सीरियस से हो गए। देख बेटी, भाण तो सब नै चाहिए है, टेम पर सब याद आवैं हैं। यो भी न्यू सोचै, मेरे भाण होंदी तो मेरे भी हाथ कै राखी बांधै। कोई बात कोनी माँ, थम घणी सोच मत ना करो, मैं रोटी घाल के ल्याऊँ थारी खातर। सुणै है के? मेरे जूते लेके आना भाज के। हेलो। कड़े तैयार हो रहा तू आज सुबेरे पहले? अरे रोज दी तैयार होया करूं, ड्यूटी पे कोन जाणा के? तेरा चाल लिया दिमाग, संडे है आज। संडे है? पहले ना बता सके थी? पहले बता दूं और के हो जा रे? अरे मैं इतनी जल्दी तो उठा, नहाया धोया, पूजा पाठ करी। जल्दी उठना चाहिए। शिट। अच्छा, कोई बात नहीं, चल नहा लिया इस बहाने। एक बात कहूँ था मैं। इब की बार कंपनी ने ऑफर दे रखा है, फेस्टिवल ऑफर, और उसमें न्यू कहें आप अपनी फैमिली के साथ ट्रिप पर जा सको हो, सारा खर्चा कंपनी का रहेगा, 4-5 दिन का टूर रहेगा। तू सारी हाण उलाहना दिया करती ना, अक मन्ने कित्ते भी घुमा के कोनी ल्यांदा, जब तै ब्याह होया है इस घर में घेर रहा है। तेरे तान्यां ने मेरे कान पका दिए थे। अच्छा, चल, कद जाना है? हाँ, आपां 25 तारीख ने चल लेंगे और 1 तारीख ने उल्टे आ लेंगे। आप किसी बात करण लाग रहे हो? अब आप 25 तारीख ने क्यूकर चाल सकां? आपने बेरा नहीं के 28 का रक्षाबंधन है। हाँ, तो के बात होगी, रक्षाबंधन है तो। देख, रक्षाबंधन हर साल आवै है, लेकिन कंपनी ऑफर बार बार नहीं देती, आपां चालांगे। देख, थारी बात भी थारी जगह सही है, पर यो त्योहार भाण भाई का होवै है, और यो एक साल में आवै है। अरे बेरा है मन्ने, तू क्यों बात का बतंगड़ बनाण लाग रही? फेर कदे चाल पड़ांगे, यो स्पेशल दिन होवै है यार। अरे फेर चाल लेंगे, अपने घर तै पीसे लागेंगे। अरे कंपनी देण लाग रही। कोई ना, फेर कदे चाल पड़ांगे, यो त्योहार ना टाल सकती मैं। मैं तेरी जज्बातां की कदर करूँ हूँ, लेकिन तू बात समझण की कोशिश कर। और जब कंपनी खुद आगे तै ऑफर देण लाग रही है, तो बुराई के है? मैं ना कहती बुराई है, पर यो भी बार बार कोन्या, एक दो महीने का त्योहार कोन्या, यो बार बार आई जागा। मन्ने कुछ सोचना। हाँ, एक काम कर ले न तू, आपां जुकर 25 तारीख ने चालेंगे आड़े तै, तू तेरे भाई ने 25 ने बुला ले, अर रक्षाबंधन तै पहले ही पोंची बांध दे। हैं? तू जाने की टाल मारिए, पोंची बांधने तै तो मतलब है। मेरी कोन्या माने तो आपने फोन करना पड़ेगा उसके धोरे। हाँ, ठीक सै बाबा, मैं फोन कर दूंगा। अर पहले मना लिए रक्षाबंधन, अर फिर घूम के आवांगे 3-4 दिन में, को ना किसे की भड़क, फोन करेंगे साइलेंट पे, और फ्लाइट मोड पे कर देंगे, और अपना आराम का टाइम स्पेंड करेंगे, तू और मैं, कोई नहीं होगा, चिल मारेंगे। ठीक है, तो आप फोन कर दियो। अरे, आपकी बेबे आओगी मेरे। बेबे? हाँ, तो कह दूंगा, मैं कर लूंगा बात, तू घणी भड़क ना ले, वो मेरा काम है। तू राजी रह बस। ठीक। और ना, सब क्या है ना, देख लूंगा मैं एकला ही। तो आज फिर संडे है, आज कुछ बना ले स्पेशल, हाँ, फिर फिल्म देखने चलेंगे। हाँ, मैं न्यू ए कहने वाली थी, मूवी दिखा ल्या। दिखा के ल्याऊंगा, बढ़िया फिल्म लाग रही है। जा। ठीक है। तो बना कुछ नाश्ता, हाँ, ब्रेड पकौड़े। वाह भैया, तो याद दुआ दी इसने, आज संडे था, छुट्टी पागी। ले, आज सोवांगे, थोड़ी आराम करेंगे, और फिर मैडम ने फिल्म दिखा के ले आवांगे। निक्की, छाज देख्या बेटी? ले माड़ा पीसणा कर दियो, मन्ने पाया ही नहीं। मैं आगे पाछे हांडूं के छाज के? तू ए धरया करे, तू ए करे ये काम। संभाल के तो रख नहीं सकती चीजां ने। मन्ने तो टंकी पे धरया था पिछली बार करके न, मखा कदे कोई मांग के ले गया हो। ये लक्षण थारे, सांभ के किमे धरणा कोन्या। अरे उस बाबू ने समझा लिए, पहले ही बताऊं, एक तो दारू पी के आवे, वा भी बर्दाश्त हो जा, सीधा ही भीतर बड़ जा है। इन्ने नू कोन बेरा बहू बेटियां का घर है। बेटी, के हो गया जी, बड़ा माणस है। Our new बता, दारू पिए पाछे उसने अपना होश नहीं रह्न्दा, तेरे ते तो कुछ नहीं कही होगी। बड़ा माणस आले लक्षण सै एक भी, खुंगारा करके जाया करे भीतर। अर सुसरा तो न्यू सोच ले, बाप बरगा हो है। फिर बाप बरगा हो है, खुलवा दे ना होला। जब तो नू हो जावे, हाँ, ना लिहाज शर्म कोन्या रखती आ। सारे एक सरे ना होया करदे बेटी, वो तो डूबे रह्या है। मैं तो उन्ने बतेरा समझाऊं हूँ, पर उस सारी कान्ना पे को टाल दे है। घणी सूधी बन के ना दिखावे, बेरा है मन्ने जिसी सै तू। इब्बे भी उसे की मात लेण लाग रही है, मैं झूठी हूँ। मैं तन्ने झूठी कोनी बनांदी बेटी। कह दिया रे 1 मिनट में, दे दिया उलाहणा आते ही। ए, यू निकम्मा इसा ना था, या औलाद है ना, छाती में पां ला राखे हैं इसने। किमे कोन कर राख्या औलाद ने, औलाद अपनी जगह कमाण लाग रही है। कुमावै तो म्हारे किस काम का है, कुमावै अपने ऊपर खर्चा करण लाग रह्या है। हैं? इतना तेरा सुसरा कुमाण जोगा था, सब क्याहें के ठाठ थे, इब हम एक एक रुपये के मोहताज हो रहे हैं दोनों जने। कमा के खा लो, टूटे कोन्या है थारे। आई बात समझ में? जिसका बेटा बेटी कुमाण आला हो जा, तो वह फिर नू बताओ, जवाने रह रहेंगे माँ बाप। ताम भी नू सोचो के हम ही कमाए जावां और थाम दारू में उड़ाए जाओ, न्यू कोना पीसे। बेटी, मैं के उसने घाल के प्याऊं हूँ, हैं? वो टेंशन में पीवै है, टेंशन में ना, यू भगत आदमी था। किमे कोन टेंशन, मन्ने सारा बेरा है। और आखिरी बार बताऊं हूँ, या तो सुधार ले उसने, ना न्यारी होंदी वार कोन लाऊं। निक्की, किसी बात करे बेटी, तू न्यारी होगी तो हम किसके सहारा जीवेंगे फिर? एक बेटा बहू हमारा ले दे के ना। हमने के ठेका ले रखा है थारा? जब थमने हमें नहीं अच्छे लगते, तो थाम ही कौन है? हम उस निरभाग के माँ बाबू हैं, जो जाम्या, जण्या, पढ़ाया, लिखाया, ब्याया, गाभरू कर दिया कुमाण के लायक। अर आज नू पूछे, अक थाम कुण हो? करतूत तो आपकी खराब है। अर गंदा बताओ छोरे ने। बुद्धि का उपयोग कर ले थोड़ा सा। सब किमे छोरे पे ना डाले ब्लेम तू। बेटी, गलती तेरी कोन्या जी, मेरा अपना जाम्या इसे बोल बोला, तू तो फिर भी बिराणे घर तै आ रही है, मैं तन्ने के मुंह लेके कह दूंगी। हो गया ना तेरा काम, कर ले थोड़ा सा, बहुत हो लिया है। मरण का काम हो रहा कति। मुझे पीणे का रे ढूका डोंगर चाह री थी, रे मन्ने पागल बना री थी। जरा पूछ लिए उससे, जरा पूछ लिए उससे, उसकी राजेश गेल यारी थी। नमस्ते दीदी, कैसी है? खाणा वाणा खा लिया? पाणी पुणी पियो ही के? बता दे तो। अच्छा, अच्छा, सॉरी, सॉरी, गलती होगी। इब न्यू बता दे, मैं तेरे धोरे बैठ जा, 2 मिनट बतलाऊंगा, तेरे गेल प्यार की बात करूंगा। तू एक इसी है जो मेरा दुख दर्द समझ सके, बाकी नहीं समझता मेरा सुसरा कोई भी। या दुनिया ने सारी मतलबी है तेरी। भगवान कसम, तैं है ना, माड़ा जोहड़ पै तेरा तू दिख जा, मेरा जी हलाई जा, मैं सब क्यांए भूल जाऊं। नशा भी कम हो जाए मेरे तो तेरी सुले। देख, नाड़ नाजुक है, जितना भी दुख दर्द है ना, मैं सारा तेरे आगे आके बताया करूं, और किसे आगे कोनी रोंदा। अच्छा दोस्त एक तू है, न्यू कहा करें, आदमी तै वफादार जानवर हो है, और वो तू है पक्का, पक्की। सॉरी, सॉरी, गलती होगी बेबे। देख, सॉरी है, तन्ने पाणी पी लिया, खा लिया, तैं रोटी खा पी के ठाट ते बैठी है। मैं भी है ना, जाके एक बोतल ल्याऊंगा ठेके पर ते, और पैग मारी के ना, छोरी पिया नहीं करे दारू, कदे दारू का नाम ले दे, बदनाम करवा दे इतना मैं, तू तो मेरी बेइज्जती करवा दे, दारू न पिए है। अच्छी? सॉरी, सॉरी बेबे, सॉरी। अच्छा, हाय रे, मुझे दुनिया वालो शराबी न समझो। बीड़ी प्या दे रे, मैं पीता नहीं हूँ। ना, मैं पक्की नहीं भाई, पक्की तो दारू पी सकूँ मैं। हैं? ना, मन्ने एक्टिंग एक्टिंग नहीं करनी भाई, एक्टिंग करता ही नहीं भाई। और ठीक ठाक है, रेवड़ चला रहा था एक तू। अरे, रिस्पा वाली बकरी तेरे कने है क्या? उरे, ठीक है। तम नहा लिए? हाँ ना, मन्ने भी नहा जो रेवड़ में यार। नहर में? ठीक है भाई। एक बोतल ले दे यार, तन्ने पीसे दे दूंगा, ठेके पर तो जाइए। ले, मोटरसाइकिल दुआ दे उस्ताद एक बार। मोटरसाइकिल यार कौन देगा? मन्ने सारे नाट जे हैं यार, तामी जवान छोरे यार, मैं गाम में पड़दा रड़दा था यार भाई। खड़ी रे तीन चार तारीख को। मार ली है के? मैं भी पूछ लूँ। हाँ, पूछ ले। बुझ गई यार। बोल। बुझ गई के तो बीड़ी, यो ले ले, इस तरह लगा ले, या तो आली हो रही है। अरे थामे भी सारी पसीने में भेरे हो यार। और? मैं नाम भूल तेरा। विजय। विजय, एक आधी तू बांसुरी की धुन सुना दिया कर। तेरी बांसुरी की धुन सुनो ने, तेरे से भाई न्यू कति सुकून हाँ मिले है। आधे का नशा नो, पौनी बोतल का नशा हो जाए। अच्छा भाई, राम राम है। चलूं भाई, थामे तो कोनी। ठीक है भाई। हाँ। यार, जोहड़ पे उबड़ खाबड़ जगह, चल जाने में थोड़ा डर सा लाग जा। ले लो, राम राम। राम राम। नशा भी। आजा, आजा, आगे ना आजा। बेल आज बेकार आदमी, कहण नै तमरा बाप सै तो तन्ने शर्म आवे है के? हैं? लाग है बीड़ी ने। हट! वाह। न्यू बोले, न्यू। अन तेरे लक्षण बुलवा रहे हैं। मेरे लक्षण है। ए गुंडे आदमी। मैं गुंडा आदमी? और मैं गुंडा तै लुगाई का गुलाम है, उसका पल्लू का पाछा बंध के बैठा रहा, हरामखोर है। अरे थोड़ी बहुत बाप की शर्म, तन्ने बेरा कमीने। बाप कुहाण के लायक है के तू? ना, मैं के सूं, तू बन जा, म्हारा बाप तै है, म्हारा बाप हम, तू साए कोनी बाबू कुहाण जोगे। मेरी बसा ना रही, ना तेरे सिर में मार के टोडा, तेरे सिर ने पाट दूं। अच्छा, मेरा तो उसे दिन पाट गया था, जिस दिन तू इस घर में पैदा होया था, हरामखोर मनहूस है, कौन से टाइम का बदला काटने खातर जाम्या तू मेरे, हैं? नालायक है। फालतू में ना बोल रहा है। क्यों मारेगा? मार, मार, मार ना। तू मेरा बाप सै, तू इसा बाप होया करके। मेरा मारेगा। मैं न्यू कहूँ हूँ, राजेश है, अपनी आदत मत बोल रहा है। अरे तेरा बाप का नाम लियो तू। अरे बेशरम है। बेशरम है तू, गंदे काम करे। हट, हट, गंदी ना ये कीड़े। हट, गंदा है तू, जा। अरे, हट, कमीने मर जा। तेरे वर्गे बाप होया करेंगे। चले जा, आराम आराम नकली। चले जा। ऐसा नहीं, मेरे बेटा ना ढूके। हरामखोर के, चल जा रे। ये मुंह तो ना पियो, तेरा क्या बिगड़ जा के? वो पियो तेरे बाप के पीसे है, मेरे पीसे पियूं हूँ, तेरी माँ का लोग लेके दे मन्ने पीसे। हरामखोर है। हाथ उठा दिया, चल मेरे साथ, चल तो मरूंगा, और तेरी माँ ने साथ दोनों ने घर तेरी काटू तो कुत्ता है अभी, तुमने मेरे की तरह मारी हरामखोर है। ये आओ, तेरा बाप ये आओ, कितने? तेरा बाप सूं मैं। हाँ, फिर सद है। हरामखोर। हुक्का ना पिया करे। क्यों पीऊंगा मैं? तेरे बाप के पीसे की पीऊं, मेरे पीसे की पीऊं? तेरी माँ का लोग लेके देगे मुझे। ढूंढ में बैठ के पी लिया कर, ढूंढ में बैठ के पी लिया कर। थोड़ा डट जा, नहीं मैं मर जाऊंगा। अरे देखा। हरामखोर कुत्ते का बीज, कमीने, गंदी औलाद देता है मैं। हाँ, रो, ढूंढ रहे देखा, ढूंढ रहे देखा। हाँ, मैं किसे दिन ना तेरे गीटे में उठा, तन्ने जीता मारूंगा। मार दे रे तो, मार दे, कम से कम सबर तो हो जाएगा। कुत्ता मार दे, लूंगा मेरा बाप मार दिया। अरे मन्नू तो जा, मेरे बेटे ने मार दिया। आगे नो ले, आगे नो ले। जा, जा। जान लग रहा। जा, जा। अरे करे, क्या करेगा तू? कौन सा एक तरह लगता, कौन सा बोल? अरे, अरे, बैठो, यूं बैठ गया। बोल, क्या करेगा तू? मैं तन्ने घसीट के ले जाऊंगा। जो, हाथ ना लगाओ मेरे, मैं चोरा डोला मार दूं तेरे। मैं भूल जाऊंगा, तू मेरा चोरा है। तेरे सूते की गीटी काटूंगा। हाँ, तो बढ़िया तो, बढ़िया ढूंढ मैं। ये तो तेरा बाप है, हाथ लगाइए, कुत्ता का बीज है, हरामखोर है, गंदे, किस घड़ी में जाम दिया तू? और आज मेरे ससुर ने सारी तरतीब और पीनी पड़ेगी, एक तो पौवा और जुगाड़ करना पड़ेगा, कट देख रहा है। अरे सुनेगे? ओहो, अड़ै बाजण लाग रहा है के यो? माँ, हेलो। हेलो पूनम। माँ, राम राम। राम राम बेटा, ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक ए हूँ बेटी। के बात माँ, इतनी माड़ी माड़ी क्यों बोली? तन्नै तो बेरा पूनम, तेरे बाप नै इतनी पीणी शुरू कर दी, किते जोहड़ पै तै ठा कै ल्याणा पड़ै है, कदे मंदिर के आगै पड़ ज्या है जा जा कै नै। माँ, इतनी पीण लाग गया बाबू? संजय नै धरती इतनी काट राखी है बेटी, अर ऊपर तै निक्की भी न्यू ए बोलण लागी, जुकर संजय बोल्या करता। फिर माँ, तुम मेरे तै बताते क्यों कोन्या घर की एक भी बात? मैं जब भी फोन करूँ, नू कह द्यो, "सब ठीक सै बेटा, सब ठीक सै।" तेरे तै बताए का नू बता, सारा भी के बेटी, तू के कर लेगी? क्यों ना कर लूँ माँ? बेटी, म्हारे कर्म में दुख देखणा लिख राख्या था यो, अर काटणा पड़ेगा दुख सै हमनै। किसी बात करो माँ, जब थम दुखी सो, तो फिर म्हारा सुखी रहने का फायदा के? और एक बात बता, यो संजय तेरे आगे भी उल्टा सीधा बोलै है के? और मन्नै सीधा पाणी प्यावैगा? जिब उसनै बाप की शर्म कोनी, जिब गली में एक गला पकड़ ले हो बाप का। अच्छा है माँ। गाम क्यां की शर्म कोनी तो मेरी के करै था बेटी हो। इतनी हिम्मत बढ़ रही है के इसकी? न्यू सोच ले। पा गया इसनै माँ, मेरे तो नू समझ में ना आती, यो क्यों भूल गया थम इसके माँ बाप हो, जन्म दे रख्या है थमने इसतै। हमनै तो न्यू कहा दोनों बीर मर्द, अक थाम ना लागते म्हारे कुछ भी, अर ना थामनै म्हारे खातर कुछ करया, अर ना म्हारी बाट देखो कुछ करण की, अक हम थारे खातर कुछ करेंगे। तो फिर माँ, किमे तो राह घाट घालणा पड़ेगा, नू के फिर जिंदगी कटेगी थारी? बेटी, मन्नै तो इसा लागै है, अक तेरा बाप तो कदे न कदे किते तै मरया ठा कै ल्याणा पड़ेगा, अर मन्नै ऊं फांसी खाणी पड़ेगी फिर। माँ, नू क्यों बोलो हो? थारे एक छोरी भी सै, छोरा छोरा कोनी, उसकी कड़ी नै तो देख ल्यो। बेटी, यू भी ठीक होया, अक तू पाल्यां ब्याही गई। जै संजय तै पाछै ब्याही जा ना, अक या बहू तेरे भी इसी करै, अक तू कदे पीर बड़न जोगी कोन्या। अर इब कुण सी वा देख कै राजी है, दूर बैठी नै न्यू कहै, जिसी माँ है, इसी बेटी होगी। तू चिंता ना करै माँ, मैं आज आऊँ हूँ, मैं देखूंगी, बात करूंगी, मैं समझाऊंगी उन्नै। पूनम, इननै मानणा कोन्या। Our new बता, तेरी सासू परिवार ठीक है बेटा? माँ, सब ठीक सै, और तू बिल्कुल भी चिंता ना करै, मैं आऊंगी आज, ठीक सै? ठीक सै, आ जाइए। ठीक सै माँ। बता, माँ बाबू गैल इतना कुछ होण लाग रहा है और मन्नै इस बात का खबर ही ना। जाणा पड़ेगा आज। माँ! हाँ बेटी। माँ, के करण लाग रही है? उरै आ बाहर नै, बात करनी है तेरे तै। हाँ बेटी, के बात होगी? माँ, मन्नै आज घर जाणा पड़ेगा। के बात? मेरी माँ का फोन आया था। अच्छा। भाई भाभी घणे दुखी कर राखे हैं उन्नै, और ऊपर तै मेरा बापू दारू पीण लाग गया। घणी परेशान हो रही थी मेरी माँ तो। बताऊं तो फिर जल्दी ए वापस आ जाइए और अपणा इब्बे बांध आइए पोंची पांची। फिर तन्नै क्यां नै दोबारा जाणा है, क्यां नै घणे दिन डटणा है। अपणा बांध के पोंची इब्बे आ जाइए और उन्नै भी समझा आइए। ठीक सै माँ, नू ही करूंगी। बताइए उन्नै भी, नू नहीं करया करै हैं। हाँ माँ। समझा आइए। देखो माँ, मानेंगे जब तो, समझाण में के माँ बाबू कसर छोड़ै है, पर उननै तो घणी बिरान माटी कर दी माँ बाप की। थोड़ा बहुत तो समझाएड़ा किमे अक्कल लाग जाएगी उनकै। बता, माँ बाप के ना करै अपणी औलाद खातर, और सब कुछ करके देवै है, फिर ये दिन देखणे पड़ ज्या हैं। हाँ। के करया जावै? वाए तो कह्या करै। कर्म फूट ज्या सैं। शुरू में सिर पे बैठा लिया, एक बेटा था, नू थोड़ी बेरा था ये दिन दिखावेंगे। पर समझाइए बेटा, कहणा मानना तो थोड़ा बहुत। माँ, छोरी छापरियां का तो यो ही होवै सै। हाँ, और कहणा ही होया करै, नू तो है कोनी अक भाई जाके बैठ जावै अर किमे कर दे। उन्नै समझावांगे, मान जांगे तो ठीक सै, ना तो समझा भी आइए, पोंची भी बांध आइए, दोनों काम सध जांगे। ठीक सै। फिर आड़ै भी काम ना चालै तेरे बिना। माँ, मैं तावली आ लूँ, क्यों टेंशन ले रही हो? मुश्किल हो जा मन्नै, मेरे बूढ़े हाड हो रे, मेरे बस की थोड़ी सै काम करणा। कोई बात ना माँ, मैं तावली आ लूँगी। थारा बेटा कब सिखाओगा माँ? मैं उनकन फोन करके बुला लूँ हूँ, फिर मैं चली जाऊंगी। हाँ, ठीक सै। ठीक सै माँ। और के? माँ, ये बता जो बात सै वा। बात बेटी, या तेरी भाभी बैठी, इस तै घणा तो मैं काम करूँ, हैं? कदे मैं इसनै सूती नै नहीं ठांदी। मन्नै तेरे तै प्यारी या लागै, अर या न्यू कहै अक मैं न्यारी हो जांगी। न्यू बता, तेरा बाबू मेरे बस का है? एक बात बताऊं माँ, लुगाई का हाथ में हो है आदमी काबू में करणा। जे तू कहोगी तो उन्नै होवै क्यां तै कोन्या? तेरा छोरा भी तो हो रहा होगा। आए निक्की, मैं थोड़ा डांटूं तेरे बाबू नै, अर वो पी के किसे की सुणै, मेरी चमड़ी उधेड़ दे है। इन दिनों ये जोहड़ पै मारे मेरे, चौगरदे आदमी देखैं थे। भाई, राम राम। राम राम, तू कड़ भागी? इब्बे आयो भाई, माथे में तोड़ी क्यों पड़ रही है तेरे? छेक पड़ रही माथे में थोड़ी। इब क्या हो गया? काम धंधा ना रह गया थारे? क्यों, किसी बात करे है? मेरा घर कोनी यो? जा पानी ले गिलास, खड़ी हो जा। ये बैठी पी लिया मैंने, रहने दे भाभी। तेरे खातर ना मंगाता, अपने खातर मंगाऊं। क्यूकर आई? भाई, या बात भी मेरे ते पूछे, क्यों आई? छोरियां ने मायके में क्यों आणा पड़े है? आदत खराब है थारी। म्हारी आदत खराब कोनी, जे थम सही ढंग से रहो ना, तो नू ना आणा पड़े। मैं त्योहार पाऊं दाऊं तो 5-7 दिन बाद। जिंदगी जीने का तरीका तू बताओगी के? ढंग ते रहो, क्यूकर ना रहंदे ढंग ते? जे भाई गलत राह पे चाल रहा हो ना, तो भाण का फर्ज बना है उसने सही राह दिखाना। कौन से गलत पे चाल गया मैं? तो चल रहा है, माँ बाबू की कदर ना करता, उल्टा बोले सबके सामने। क्यों कर ले इनकी कदर? पूनम। पानी की कही थी। छोरी का बीच में बोलना बनता कोन्या। क्यों ना बनता? मैं भी इसे घर की छोरी हूँ, मेरे भी माँ बाप सैं यार, थम भी किमे लागते होंगे मेरे। तो इन माँ बापां ने अपनी गेल्या ले जा। क्यों ले जाऊं? थम क्यां खातर जाम राखे हो फिर माँ ने? तो मैं तो इनके गेल्या चली जांगी। तेरा बाबू, तू अपने सासू ससुरे ने लिया होगा फिर, या बाट देख रहा है। घणी मत बोले। माँ ने किमे कहने की जरूरत कोन्या, मेरे ते बात कर। मैं नू ही आ रही हूँ थारा ए सुलझेड़ा करवाण खातर। ए बेबे, म्हारे मत आया कर। अपना बसा ले, वो ही बहुत है, म्हारा तो सुलझेड़ा हम आप कर लेंगे। भाभी, थारा ही सुलझेड़ा कोनी होंदा। और रही बात मेरी, मैंने तो अपना घर खूब अच्छी ढाल बसा राख्या है, कदे कोई शिकायत आंदी देखी है क्या तुमने मेरी? रहन दे बस। दाने से पड़ गए थारे। क्यों से पड़ गए भाई? खेती करां हां, 2-3 बीघा बोवां ढंग ते। तो पंचायती बनने की जरूरत नहीं है हमारे ढूंढ में आके। आगी के समझ में? तो थारे एकले का ढूंढ हो गया के? हाँ। समझे? अरे इतनी बड्डी भी ना हुई है तू, आड़े आके फैसले करवांदी हांडेगी। तुम चाहो के हो? छोरी का भी आना जाना छुटवा के राजी हो के? हम तो राजी हैं, छुटती भी हो या ना छुटती। माँ, छोरी आया करे तीज त्योहारां पे, नू कोना वो किसे टाइम बुला लेगी। पोंचिया के दिन कह रह रहे हैं। भाभी, 7 दिन रह रहे हैं पोंचिया के। फिर 7 दिन बाद आ सके थी। अरे हमने काल भी लिकड़ना है, इतना चाचू दे दी के? कित जाना है? बाहर जाएंगे घूमने। कै दिन खातर? एक हफ्ते खातर। फिर रक्षाबंधन का त्योहार है। हमने क्या मतलब है? ये तेरे ते डर के भाज हैं, कदे कुछ और डर ने तो ले जा, चुप बैठ जा, फालतू डोंडरे मत करे। संजय। और फिर नू कहोगी, मैं तो स्यामी बोलती ए कोना। मैं चुप हूँ। रहन दे, दिख रहा है मन्ने कौन सामने बोला और कौन ना। मैं वृद्धाश्रम में चली गई ना, तेरी वा बेइज्जती होगी गांव में। कौन दे, मेरी तो वो भी करा रहे हो तुम दोनों लोग लुगाई। ठा के पूंछड़ा तीसरे दिन आ जा है। एक काम करे, म्हारे मत आया कर। क्यों कोनी आऊं, किसके जाऊं फिर? मैं धड़ाक मारूंगा। अरे भाई, आज ये दिन देखने पड़ेंगे मन्ने। माँ झूठ कोन्या बोले, सारी बात साची कहवे है। 10-15 मिनट बैठना हो बैठ जा, ना ठा झोला अपना बोल बाली चली जा। इतना टाइम ना है तेरे पर की सुनेंगे। न्यू कुकर जा दिखा दिया, अपने घर बार की कर रखी है। आ जा, क्यों बैठे इसी तरह? तन्ने कही थी ना, तन्ने रोण की कोई जरूरत कोन्या, तेरी माँ बैठी है इब। माँ, के हो गया भाई के? इसने कती शर्म कोन्या आवे। इस लुगाई ने इसा मुट्ठी में कर लिया, या नू कहेगी ना आड़े मूतना, उड़े मूतना। हम मरदे रह जां, एक सिर के दर्द की गोली कोन ल्या के देवे। मैंने तो नू सोची थी, मगले माँ बाबू के सामने बोला है, कम से कम बेबे की तो शर्म रखेगा, मैं जाके समझाऊंगी इसने। पर इसने तो मेरी आई का मान ना रख्या। इन्हें तो शर्म तार के बगा राखी दोनों लोग लुगाइयां ने। अर तू मत रो, मन्ने तो बेरा था, मखा आड़े आके ना अपनी बेइज्जती करवानी है, पर तू ना मानी, ना माँ, मैं आऊंगी, समझाऊंगी। बस चुप हो जा बेटी। कोई बात कोनी माँ, तुम चिंता मत करो, बालक बुद्धि है, बस समझ जाएगा यो। करूंगी मैं बात, गुस्से में नहीं बे, थोड़ा सा गुस्सा शांत होने दे, सारी बात समझा दूंगी मैं इसते। थमने चिंता करने की जरूरत कोनी। अर नू बता, बाबू कड़े जा रहा है? तेरे बाबू का बेरा कोनी, के बेरा कड़े उतर जाए पी के ना, कुण से राह चढ़ ले है। कोई बात कोनी, तू आराम ते बैठ, मैं चाय बनाऊँ तेरे खातर भी और मेरी खातर। मैं ले आऊँ चाय। माँ, मैं ना रहूँ तो तू खुद करके पीवे है। आज तो मन्ने बना लेण दे, तू बैठ, मैं ले आऊँ। मैं कदे सपने में भी नहीं सोची थी। मन्ने अपनी बेटी भगवान तै नू झोली करके मांगी थी। मन्ने के बेरा था मेरी आंख्यां आगे मेरी बेटी का इतना अपमान करेंगे और मैं कुछ नहीं बोल पाऊँ। इसे बेटियां का के कर ले? बेटियां तै अच्छा बेटी ठीक रह जाए, जिसके ना हुए तो न्यू रोवे है, अक म्हारे छोरे कोन्या, मेरा है छोरा, मैं हूँ रोण लाग रही। के जवाब दूंगी मैं इब घरक्यां ने? पूनम है? बाबू। राजी सै के तू? मैं तो राजी सूं। एक तो रो क्यों लागी, के बात है? किसने के हाल बना रख्या है बाबू यो अपना? ठीक सै बेटी, जो मेरा हाल है ना, बढ़िया हो। कित बढ़िया है बाबू, यो सारा घर टूटण लाग रहा। कोई किसे तै बात करके राजी नहीं, कोई किसे तै बोल के राजी नहीं बाबू। इसा तो घर ना था अपना। इसा कौन था ना? ये ठीक है, मैं तो अपनी सी ऐश की जिंदगी जीने लग रहा हूँ बेटी। इसने ऐश की जिंदगी कहवै है बाबू तू? के हाल बना लिया तूने अपने शरीर का? कम से कम तू अपनी ओर तो देख। जरूरी है के दारू पीनी, नू बता दे ना। कोई भी बाप है ना, नशा करके राजी कोनी हो। तन्नै बेरा नशा क्यों करण लग गया? जो आदमी दारू तै नफरत करया करदा, अर वो आदमी आज उस दारू के में डूब रहा है, तो कोई ना कोई तो बात होगी बेटी। बाबू, बात इतनी बड़ी कोना हो सके। तमने माँ की ओर तो देखना चाहिए। माँ का देख रो रो के के हाल हो रहा है, कम से कम उसकी ओर तो देख लो। सही कहो है, के देखूं तेरी माँ कानी? मेरे कानी कोई कोन देखदा, मेरा के हाल हो रहा है। मैं ऐसा ही था के लोग मन्ने नू कहा करदे, हाँ भाई आदमी सै, पांच आदमी में जाके बैठा करदा, पर क्या नहीं, नालायक औलाद पैदा हो जाए ना, जिद उस बाप का जीना हराम हो जाए है। तो बाबू थारे तै ऊपर हो गया के यो? इसके दो थप्पड़ मारे रे, आप अकल ठिकाने आ जाओ इसकी। सही कहे बेटी, दो थप्पड़ मारूं इसके, पर उस बाप का के जीना जो बेटा बाप का नाम लेके हर दे दड़ पीट दे है। के करे वो बाप? फिर वो बाप मर तो सकता कोनी, मर भी किस तरह जाऊं? क्योंकि एक छोरी रहगी मेरे, मन्ने न्यू बेरा मेरे मरने के बाद मेरी छोरी का कोई कोनी। मैं तो सिर्फ इसे दुख में दारू पीऊँ हूँ कि मेरी औलाद जो मन्ने बाप कहा करदी, वो मेरा नाम लेके बोला है मन्ने। तो बाबू, थारे नू दारू पीण तै यो कोनी सुधरै है, कोन्या अक्कल आवे इसके। तम के सोचो, तम दिन रात दारू में नू धुत रहोगे अर यो समझ जाएगा, इसने अपनी गलती का एहसास हो जाएगा? कदे भी कोन्या होवे बाबू। पूनम, इब चाहे बेटी एक कसी गेर अर चाहे 10 कसी गेर, मेरा हाथ तै डोर छूट ली, ये मेरे बस का सौदा कोनी रहा। क्यों कोनी बाबू, सब कुछ थारा ही तो सै, किसका है और? कड़ै है म्हारा? म्हारा होंदा तो छोरा न्यू बोल जा, यो न्यू चाले। ए, हर बाप एक सपना देख्या करे, जो अपने सपने हो ना, वो न्यू सोच्या करे, मेरे तो सपने मैं तो पूरे कोनी कर सक्या, मेरी औलाद सपने मेरे है ना पूरे करेगी। औलाद में देख्या करे। अर जिस दिन तै या बहू इस घर में बड़ी है ना, उस दिन तै बस ना तो माँ दिखदी, ना बाप दिखदा, ना भाण दिखदी, ना रिश्तेदारी दिखदी। भाणां ने कोनी जरूरत बाबू, ठीक सै, भाणां ने तो कदे ये याद भी ना करते, पर कम से कम अपने माँ बाप का तो ध्यान रखे। सही कही है किसी ने, जो औलाद कुपत्ती हो जा ना, माँ बाप ने जिंदे जी मार दे हैं। तो हम तो जिंदे जी मर रहे हैं बेटी, मैं जीण में थोड़ी जीऊँ हूँ। मैं तो या खोड़ पूरी करने लाग रहा हूँ। साल जीऊँगा, 6 महीने जीऊँगा, बस। मैं तो उस भगवान का हाथ जोड़ू हूँ। लाडो देख, तेरा बाप है ना, टूटड़ा बोलण लाग रहा है। मैं तेरे गेल बात तो करूँ हूँ, लोग गाल में बोलण कोन देंदे मन्ने। गाल में जाऊँ ना, तो नू कह दे, जा नकली का बाप, नू कहे हैं। नीचे नाड़ हो जा अर नाड़ हो के चल पड़ूँ हूँ। तेरे सासरे क्यां तै कोनी आंदा मैं, सिर्फ न्यू कोनी आंदा इसे बात खातर। हाँ बेटी, देख, हो सके ना तो तेरे बाबू ने माफ कर दिए बेटी। टूट लिया तेरा बाबू, टूट लिया जमा। बाबू, मैं थारा यो हाल कोनी देख सकूं। तुम एक काम करो ना, माँ और तुम मेरी गेले चालो। ना बेटी, थोड़ी बहुत इज्जत उड़े तेरे सासरे में सै ना, उसने ना खुआवे। उड़े जाए पाछे नू कहेंगे, छोरी के बारणे घा पड़े, जवान छोरा घर में था, कमा के खुआनिया। बेटी, मैं और बड़ा बट्टा कोन लगवा सकता मेरे। हाँ, यो दारू वाला ठीक सै। चल ले जा। बाबू, छोड़ दे ना इस दारू ने। के जरूरी है पीनी? तो तेरी बेटी कहण लाग रही, मेरी बात भी कोन्या माने तू। देख बेटी, तेरी बात मैं मान लूंगा, मैं दारू भी छोड़ दूंगा, पर दारू छोड़ने दे। वो छोरा तो लाइन पर कोन चाले, तेरा भाई तो लाइन पर कोन चाले। अगर वो लाइन पर चाले ना, तो बेटा मैं दारू का हाथ भी कोन लगाऊं। तो उन्ने न्यारा कर दो, पड़ा रहने दो, कम से कम थम दोनों तो राजी खुशी रहोगे। थारा हाथ पाँव चाले, तो अपना कमा के भी खा सको, के उनके भरोसे थोड़ी ना बैठे हो थम। न्यारा कर भी दूंगा तो तड़के के लोग जीण देंगे मन्ने? के कहेंगे तड़के लोग? नू कहेंगे एक छोरा था, वो भी कोनी सुहाया, उसकी कमी कोनी दिखे, कमी फिर भी माँ बाप की पाओगी। मैं तो बेटी लाठी भी बिचाळै रह्या हूँ, बस ये फंस्या बैठ्या हूँ। मैं ना तो न्यारा कर सकदा इसनै, अर ना न्यारा हो सकदा। कोनी आज। तो फिर बाबू, नू घुट घुट के कै दिन जीवेगा? किमे तो समाधान करना पड़ेगा इस बात का। ना बेटी, इस चीज का कोई समाधान कोनी। बस नू कहा कर, तू खुश रह लाडो, बस तू अपणा घर राजी खुशी रहा कर। जब तक हम जीवां, मैं तेरी माँ, इतना आ तेरा घर सै। अर भाई, म्हारा मरे पाछे आणे की टाल कर दिए बेटी, क्योंकि कोई भाई किसी का कोनी होवे। जो भाई नै सिर्फ लुगाई लुगाई दिखती हो ना, उसका कोई फायदा कोनी। रो ना, रो ना बेटी, बस। रो ना लाडो, रो ना बेटी। माँ, तावली लिया ना, सिंदूर कित रहगी? सिंदूर धर, मैं मिठाई ले आऊं। माँ, भाभी, मिठाई नै रहण दे, तावल हो रही है इननै भी। और को था, इतना क्यों की जरूरत पड़ेगी? ये ले जल्दी। पैसे सै। बंधवा ले तू, पोंछी में जाऊं। भाभी, फिर तू भी तो बंधवा के जाओगी। क्यों ड्रामा कर रही छोरी? तन्नै 100-50 रुपये चाहिए, वो ले ले, ले। भाई, रुपया की भुक्की ना हूँ मैं। राखी का मान तो राख ले कम से कम। तो के मान राखा है, मन्नै बेरा है, तू पीसे की भूखी है। तेरी बहू क्यां की भूखी है जो जाण लाग रही है? ये अभी रुपया की भूखी, इसका मतलब। तेरे तै पूछी है किसे नै को बात है, बकवास करण लाग रही। इसनै तो बीच में फांस रहा डाणे हैं। जी मन्नै कौन सा गलत कह दिया? साल भर का त्योहार है, बंधवा ल्यो। छोटी मोटी बात हर घर में हो जाए भाई। ले, इसे बंध रही है पोंची। भाई, के जवाब दूंगी मैं अपने सासरे जाके? तो 100 का दे दिया ना, दिखा दिए अक मेरे भाई नै दिया है। के हो है पोंची पांची कुछ ना। अरे। के? आज बेरा पट गया मन्नै। मन्नै सब तै बड़ी गलती है ना, इसी कर दी कि तू इस घर में जन्म ले लिया, रह गया। शराबी है तू, अर मैं शराबियां की बात ना सुण्या करता। जन्म ले लिया, डोंडरे मत कर मेरे आगे। मैं शराबी हूँ ने, शराबी हूँ ने। हाँ। बेरा पट गया होगा तन्नै इस बात का। अरे तू के है तू? अरे तू एक भाण का भाई नहीं बन सक्या। अरे यो धागा है ना, यो नुए कोनी हो। यो धागा बांधै है ना भाण जिस टाइम भाई के कलाई पे, उस टाइम है ना भाई नू कहे, तेरे पे कोई भी भीड़ पड़ जियो, तेरा भाई आगे खड़्या पाओगा। पर तन्नै मेरे थप्पड़ मार दिए, लात मार दी, मेरा नाम ले दिया, मेरे तै कुछ भी कह दिया, मैं सारी चीजां नै भूल जाऊं। अगर तै या छोरी की राखी अगर तेरी कलाई पे बंधा ले तो। पर कोई नहीं बेटा, जो तन्नै करया है वो सही है बेटी। सारे कुणबे की कदर थामनै घटा राखी है, दारू पी पी के। देख ली आज अपनी आंख्यां तै। मन्नै घटा राखी है, तू भी मन्नै कहो है। जरिया कौन है इस दारू पीण का? क्यों पीण लाग गया मैं? क्यां खातर? मत लड़ो बाबू, मैं चली जाऊंगी। दारू पिए तै कोई हल हो गया? क्यों चली जागी तू? तू रहेगी इस घर में? हाँ, रहेगा कोनी यो। दोनों अपने बोरिया बिस्तरा ठाओ, अर बाहर निकलो। बाबू। तू क्या करेगा इसका? कौन है? बंधवाओगा क्या पोंची फिर? हाँ, जिसके भाई नहीं हो ना, उसका बाप भी पूंछी बंधवा लिया करे। मेरे बांध बेटी पूंछी, बेटी है तू मेरी। हाँ, बेटी है तू मेरी। जब मैं तन्नै स्कूल में छोड़ के लेके आया करता, छोड़ के आया करता, हर कदम पर तेरी रक्षा करया करता, बाप पूंछी कोनी बंधवा सके के भाई नै या को है। आज तै तेरा बाप अर तेरा भाई मैं ए सूं। अर यो है ना, आज तै तेरे नाम का मर गया बस। मेरी बेटी की हर कमी पूरी मैं पूरी करूंगा। तन्नै के चाहिए, एक बार कहिए तू, चाहे बाप कहिए अर चाहे भाई कहिए, एक बार कह दिए बेटी। पर इस नालायक नै ना, इसकी छाया तेरे साए पे भी कोनी पड़न दूं। माणस अर माणस का बीच है ना, तो अपनी बहू नै ले अर लिकड़ जा, तो मन्नै कोनी जरूरत इस औलाद की। बस तू के सोचे है, यो सारा सौदा मेरा नाम है? एक चीज भी कोनी तेरा नाम, सब किमे मेरा नाम करवा रखा है। एक बात बताऊं तेरे तै? इतनी बड़ी बड़ी बात तन्नै कह दे दी, सब क्यांए इसके नाम है अर दूं कोन्या। तेरे मेरे पाछे कित जागी या, मेरे नाम आणी है ना, मन्नै भड़कना है। एक चुट्टी भर जमीन तेरै बांडै कोनी आवै, सारी जमीन मैंने मेरी छोरी के नाम करवा दी। यो घर भी। इतने मेरे भाई गेल्यां तू भी चाल, इतने इनकी आँख हो जाएंगी। कड़ै चालै? मैं कोनी लेके जांदा तन्नै। शर्म आवै मन्नै अपणी भाण कहंदे नै। मन्नै तो आज तेरा असली चेहरा देख्या। अरे जो एक भाण की राखी ठुकरा के अपणा भाई कै राखी बांधण जा, वा कोई भाण होया करै के? अर सुण ले छोरी, म्हारा नाम की आज तो तू मर गई, ठीक? अर भाण, तू बांध मेरी राखी, आज तो धर्म भाण तू है मेरी। बांध दे। इब इस बेबे नै बेरा लागेगा, या किसकै जाके राखी बांधेगी कि भाई कै राखी ना बंधवाण का के दुख होया करै। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।